जय जोहार, मैं प्रगति अग्रवाल अउ आप मन देखत हो न्यूज़ प्लस 21। चलो एक नजर डालथन संझा के खबर म। रायपुर स्टेशन म तड़पे लगिस प्रेग्नेंट महिला, आरपीएफ लेडीज टीम ह गोद म उठा के स्टेशन ले निकालिस, पहुंचाइस अस्पताल। जांजगीर म दर्दनाक हादसा, कार ह दू लइका ला रौंदिस, टक्कर ले 10 फीट दूर गिरिस, मौका म ही मौत। कोरबा म कार छोड़कर भागे रहिस ड्राइवर। कांग्रेस नेता 10 साल बाद गिरफ्तार, बैंक ले लोन दिलाए के नाम म धोखाधड़ी, नोटिस मिले के बाद खुले रहिस मामला। इलाहाबाद हाई कोर्ट के जमानत शर्त म सुप्रीम कोर्ट ह लगाइस रोक। हरियाणा के पूर्व सीएम ओपी चौटाला ला 4 साल के सजा, कोर्ट ले सीधा जाही तिहाड़ जेल। श्रीनगर पुलिस ह एलईटी के हाइब्रिड आतंकी ला करिस गिरफ्तार। लद्दाख में बड़े सड़क हादसा, 26 जवान ला लेके जात रहिस बस, नदी म गिरिस, सात के मौत। पीएम ह करिस ड्रोन महोत्सव 2022 के उद्घाटन, कहिस 2030 तक भारत बनही ड्रोन हब। ड्रग्स केस म आर्यन केस ला बड़े राहत, एनसीबी के चार्जशीट म नहीं हे आर्यन के नाम। महाराष्ट्र म शराब के नशा म रहिस बस चालक, अनियंत्रित होकर खाई म गिरिस, 15 घायल। अइसने ही तमाम जानकारी बर देखत रहो न्यूज़ प्लस 21, आप मन के हक के बात।